8 दिलन जा। 1 रुपया के 3 गो गोइठा कहीं मिलेला? हमारा गांव 1 रुपया के 5 गो मिलेला। 3 गो तो दुश्मनों के ना देवा जाला। 1 रुपया के 3 गो गोइठा देवा तड़ी जा। हां गाय भैंस रखला में फायदा बा। ई तीती एक तो चिपरी देवा तई जा कि एक बार मिला तो 10 गो लाग जाई। चलो नया नया चूल्हा बा टिकवा दी तब वो भी चूल्हा पर खाना बनी। नया नया चूल्हा की तो ऐसे ना खाना बनावे के चाहिए। जतनी नहा धोआ ले हुई तो काम की चला और टी के बनावा। आज बड़ा लेट होता खाए बनावे के। चला नहाइयो लेनी, बारो चिर लेनी, सिंदूर कर लेनी, बिंदी लगा लेनी, लिपस्टिक लगा लेनी, फोटोवे वो खींच लेनी। अब जातनी दीदी कह के गोल बनी ना हमरा के चूल्हा बा टीके के दीदी के कह के जाए। और सही हमार माई सब सिखा देले बिया गावे में कि बुची ए छोटको। हाँ दीदी बोली। तैयार हो गइलू? चलो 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 बड़ा लेट होता हो खाए करे के। हाँ जी तैयार हो गइलू? हाँ। आ तनी नोकिया पहले सिंदूर ना कहलू। हां अब जोड़े जोड़े टीके जात तो तनी तू जोड़े रहबू तबे नु त तनी नोकिया पहले सिंदूर क देही। हां तब हाँ जी हमार माई कहले बिया नु कि जइए ससुरा नु त बुचिए बिना सिंदूर टीका ले। हां नया चूल्हा के कि पुराना चूल्हा के? नया चूल्हा के। तब पुराना चूल्हा के ना टिकाला आ से सिंदूर से टिक के आ तब में आगे बारल जाला। आ काहे सिंदूर से टिकल जाला इहो तार माई बतैले बड़ी। हां काहे टिकल जाला बताओ त नया नया चूल्हा के नु से एगो अनकोना माता नु बनेली त ओइसे कि चूल्हा टिक के खाना माई नहीं की बतैले कि काहे खातिर पूजा होखेला इहो बतैले हो तब त। हाँ जी हमार माई बतैले बिया नु। चलो चलो चूल्हे भी कहिया सब करियो बड़े लेट होता ना त खाए बना के जानते हमरा सर से करा भूख लाग जाला। चला मोबाइल ले ले। मोबाइल ये का करबू? चूल्हा के टिक के फोटो खींच के अपन माई लगा डालो। अरे चलो चलो ले लो। काम कि माई देख ससुरा में रही ना त हमार दीदी नया चूल्हा पे खाना बनवले रही तो कर हम बियाह कर ले रही। चलो हो अभी तक लइक बुद्धि ना गइल। बियाह शादी हो गइल लइक बुद्धि ना गइल। चले बैठ टाइम का की कर सोड़ा सोड़ा करा मर दे। तू कातना देरी कइले बाड़ू हो? पहले मोबाइल धर दे तने। दाहिने मोबाइल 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 नोतिया मोबाइल कहां से आ गेल भाई? तुम मोगा बोले बा मोबाइल ह आकनी कैसे दीदी पूजवा होला? इहे का त नैहर में सीखले बाड़ू हो मौगी। इहे तार में सीखले बड़ी। अचानक तनी हमर माई सिखैले रहे त कक बता दो। गोड़ में चप्पल पहिर के तो चप्पल पहन के मौगी चप्पल पहन के का हो गइल? का दो भगवानो के नाम लेलन त चप्पल लगैले रहलन त ले लेवला तो में शिकायत बा। एकदम बौरा है बड़ू। चप्पल खोला चप्पल पहन के कोने पूजा पाठ होखला? खोले के पड़ी तब खोले जल्दी। गजब के बात ना छदी ठंडा लगता। तू तो टटरा हमरा भूख लगवा दे। बताई हमरा के कैसे? तो चप्पलिए खोला। गजब के बानी जी तब तो कहूं कि सड़ियो खोला। हम अपन गांव त फराक पर पूजा करत रहे तो कहीं फराक पहन के आवो त कहां जे फराक पहने खातिर? एकदम हद पागल कहां से ऐसे पागल बौरा हम अपन गोतनी ला लेनी। चलो टीका पहले त कैसे टिकल जाला? हे भगवान अभी हो तारा ना बुझाला ना त बता दी आज हम कल से करे लगा। रोज रोज का चूल्हा टिकाला ना रोज रोज चूल्ह के पूजा होखला। हद बौरा है चूल्हा नया टिक टिक के नु तब ओमे आगी जोरल रोज बियाह करो जाला। ई ना तार मैं सिखैले रही। अच्छा होई से त इहे कहि ना कि चूल्हा के मंगिया पर सिंदूर कर कहि ना कि सिंदूर कर त रोवा कहत कि टिक होने काले टिकी त का कह देला हो? हां जी हां ठीक कर दे। हां और सही हमर माई ना सिंदूर भर मंगे। चल अच्छा हम अब टिक दिन त चलो तू फूल चढ़ावा अगरबत्ती बार। हां फूला चढ़ाई। हां त कहां चढ़ा जाला चढ़ा के बताए। हे भगवान एगो है जा। हां एगो है जा। हां हां है जा एगो। हां अब तू उधर का फूल रख ऐसा ही। ई कहां रखी रोवा रख के बताए। हे भगवान हो सब हम ही करी। आज बता दे तो कहत नहीं कि कल से हम सब करे लगा में। अच्छा बुझा गेल कितना होशियार बड़ू। चल अब अगरबत्ती बार। तब बारी तक बार कैसे बार बार के बताए। हां तो ना रे। हां सही पूजा होला दीदी। देख लो। हां ठीक बा देख लो। अब अगरबत्ती बार लो।
सलाई से। तब बार के बताए। अब बार के क्या बताए, सब करिए कि हम ही बताइए। हम धैले बानी रो बारी बार मौगी हम अभी अपन सुबह से देखत हो कि छीछी पति का करो तनी ओहो। भोकवा धुतवा तो आधा हमर दिमागी मेहरा रुखा जाई। ई ना कि सड़ सड़ काम धंधा करके देखवाई पगली टी है धरा वाला तो हे महे ये नु कौन दीदी बार के बताई भुला नु जाता ने। माई ले कहला कि माई अभी बियाह मत कर, अभी नेपुल पियला। तो कोई कहाला कि माई हमर का बियाह कर, माई हमर जबरदस्ती कइले रे बियाह है। हां हम तो पढ़त रहे ना तो तारले पूछ के करे के चाहत रहे। चल अगरबत्ती दिखावा। कैसे धारी देखा के बताई कैसे रवा भुला जाता ने। हम काहे के भुला जाता नहीं, अगरबत्तिया खोसे के देखत रही कि केने खोसी चूल्हे में खोस देता नहीं, मैं खोसा तो नहीं खे। हे जा खोस दे। चलो अब गोड़ लगा अचारी से। कैसे लगी कैसे लागी होइसे लागी हम कैसे लागी। अच्छा चूल्हा में लगा। हाँ अब बतावा कि चूल काहे टिकैल ह, माई तार का तो खूब सिखैले बाड़ी ना। हाँ माई बतावा। हमार माई सिखैले रहे नु कि चूल्ही पर अनकोना माता बनेली तो चूल्ही के टिक के नु तब खाना बनावे के चाहिए ना। तो चूल्ही बिना टिकले खाना बनावे से चूल्ही कुआर रहेली आ चूल्ही पर सिंदूर कर देला पर चूल्ही के शादी हो जाला। तब शादी हो गई, फूल के माला चढ़ गई, चलो अगरबत्ती एक सेल्फी ले बुन ला, खींच ला फोटो ला। हो गई ले हम भेज दिया अपना माई भी। ये सब तो खूब बुझाइबे करला। हमरा से झकास तो रहोइल बानी जी। हां चलो चलो हम अपन माई के कह पाठ हो गिलो। हां हो गई। आज तो मीठ उठ कुछ बनी ना हो, खीर पूरी बना देवे के। हां ये खीर पूरी बना के एगो गीत गावा। गीत गावाला हम नहीं जाना। इहे तार माई सिखैले बड़ी का तो सब माई सिखैली भी माई के बड़ाई करत करत लगता कि तोर मुंह हमार नहीं माई गीत ना गावले का कर ले भाई, तार खाली पिंडा पारे ले ना, खाली चूल्हा टिकले बस खाना बनावे। हां जैसे जैसे गावा तने सीख ला, फिर पाछे से तारा गावे के होई। हां जब तक सारा मुख चूल्हा पर लेबै ना तो खाना बनाए। हां तो ओकरा कैसे सिंदूर क के तब गा के बनाए में। जैसे जैसे चूल्हा हम टिकानी, जैसे जैसे चूल्हा हम टिकानी, खूब नीमन खाना बनो हो, खूब नीमन खाना बनो हो। खास हमार बेटा बेटी, खास हमार पियाऊ, खास हमार बेटा बेटी, खास हमार पियाऊ, खाई के खूब मोटा से चूल्ही दाई, खाई के खूब मोटा से चूल्ही दाई, खूब नीके उनके बुद्धि दिए चूल्ही दाई, खूब नीके उनके बुद्धि दिए चूल्ही दाई। जैसे रउआ के हम सिंगार करनी जी, जैसे हम रउआ के सिंगार करनी जी, ए चूल्ही माई ओ सही अब हमनी के सिंगार बने जी, चूल्ही माई ओ सही अब हमनी के सिंगार बने जी। अब ढेर ना गीत गावे, हमरा भूख लागल बा कबही से। चलो खीर बनाओ फट मनी ठीक। हां जातानी पहले हां चावल चखा दे। हां जातानी चंदन गले आधा किलो दूधवा ले ले आवे। आधा किलो की 1 किलो 1 किलो ले ई तनी चावल डलाई। तनी मेरा पानी में डाले के दूध में। हां ठीक बा अब तब तक औधन चढ़ावा ठीक ना। कतना लेट हो गइल आज दिन चढ़ल खाए करे के।